टोए में भीतर जाता मुहूर्त में बिया होई रोगन बाबू बानी हां बोली लड़की को बोला के अरे रउआ रुकी ना हम बोला के लिए होता है तले होको गीत गाऊ नहीं होको गाई के गोबरा महादेव आंगना लिपाई गजमतिया हो महादेव चौका पुराई सुनिए शिव शिव के दोहाई भगवान मांगले शिवे सर्वार शादी के जन्म दिन में के गौरी नारायण जैसन कल में के बाल्टी वैसन पंडित जी लड़का तू सुनी पंडित जी अब सुनी पंडित अरे पंडित जी होला बड़ी लबारी मेहरानी बाड़ा अरे होला यहाँ बियाह होता है गाड़ी के लगे का मंदिर हो मंदिर ये मंदिर में गाड़ी ना भजन गावा सा अच्छा सुन लो ज्यादा ना करिए कतनी औगार है हां ठीक बा पंडित जी समझा देनी कितना बियाह शादी को जैसनी नारा के काई वैसन पंडित जी के माई सुनी पंडित जैसन कल में के भूसा वैसन पंडित जी के हाली हाली बेदिया उचारी सुनी पंडित जी अठनी चरनी डुगुड़ा कैसा अठनी चरनी डुगुड़ा कैसा अरे देनी दुल्हा के मोगी पर चढ़ल भैंसा अठनी चरनी डुगुड़ा कैसा अठनी चरनी डुगुड़ा कैसा आ दुल्हा के साली पर चढ़ल भैंसा दुल्हा के साली पर चढ़ल भैंसा सुसुक के रोवते माला उठे लागल निशा बेटी रोवे लागल मुक्त मंतम कबला दानम गंदानम कुछ मर्दानम जांग दूर बैठा दानम सब दानम घचा घचा लागल ई का कर दी पंडित जी जा जा हे करे के आजा पंडित जी कोनो बात ना हम पहना देता नहीं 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 अब दी अपन लड़की के पहना दो पहना दो अरे रउआ से ना पहनावल जाई थी पहना दी थी ठीक बा कोनो दिक्कत देखन चली बैठी बैठी मिलन हो रुपया के लालच में पड़ के कोइली हली भेंट हो अच्छा से दान होके जाता से पढ़ देता नहीं हम ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुध्वज मंगलम पुंडरीक काक्षा मंगलाय तनु भरि महाकाय सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मय देव सर्व कार्येषु सर्वदा ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते मुक्त मंत्रम कपिला दानम गजदानम कुछ मर्दनम जांग जोरू मैया दानम ओइसन पंडित के दाई सुनी पंडित ओइसन मुखिया के बुआ ओइसन पंडित के फुआ सुनी हाली हाली बेदिया उचारी ना सुनी पंडित महाराज रउआ एगो सेनुर करे नहीं के आवत देखि हइबानु हई एक उठाई आ हेने सेनुर डली है देखि हेने कदी चले बैठ हो गेले ए ना होला बिया बूढ़ा के बुद्धि नहीं
बबुआ देखो अब रउआ दोनों आदमी के शादी बियाह हो गई भगवान रउआ दोनों आदमी के जोड़ी सलामत रखो अच्छा ओकरा बाद में अब संपन्न हो गए शादी बियाह विधि पूर्वक हनुआ हे दरबार में हे मंदिर में हनु बड़ा भाग से मंदिर में केहू के बियाह हो गया हनु हमार आशीर्वाद बा हमें पुजारी हमार आशीर्वाद बा बबुनी के मांग में रउआ हाथ के सेनुर परो हनु आ राउर घर पान बचा से भरो आ पंडित के पाकिटो दक्षिणा से भरो अच्छा पंडित जी हम जगह बतले रही तो होइए गया हाँ। भइल ही दक्षिणा अरे हम बानी तो कथी के चिंता करतनी हई धरी हई सब रौरा नामे धरी अच्छा बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया हम जगह कोनी सब बानू सही हाँ ठीक बा। पंडित जी मठ भबड़िया हम खालका कोलवा बानू उ रउआ नाम लिख रउआ नाम आ सुन अब शादी संपन्न हो गए अब दूर बेकत अपन उठी लोग आ जाई न गोबर में अपन भाग रहा अब अभी पहुना के संग जा अपना आ जाए अपन अब अभी हमर साचो के महरारू हो गई आई तो पापा आई तो बियाह हो गया तो साचो के बहन को झूठ कोनी मेरा अब दोसर चाहिए हैं उतना इतना मेहनत कर फैशन चान जैसन मेहरारू खोज दे ए बाबू हम तो बुझाता जे एकरा तो कम लेकिन एकरा तो बेसी ताकत आई हां पंडित जी हमरा वे बुझाता पंडित जी जानिए के संग नजर एक जगह रहे एक जगह ए हमनी के पंडित या गाड़ी पिछाड़ी गई तो पाए सब देखि ले इहो ठीक बाबू आई दादा रउआ ना बताओ न पंडित जी ए पंडित जी पंडित जी रउआ ना अरे बताओ आ ये सब पर नजर नानू करे के कहा कहते निमन के निमन ना कही आई बाबू अच्छा पंडित जी हमनी के जाए के हां तो जाइए हां तो चले के हम उठे के हम दुनिया के ले जाई भूला न जइहा ससुराल में तू जाके हाय सब कोई गोल लागल पंडित जी के चला ओ पंडित गोल लागे के पंडित बाबू ये आंखें पर हो गलो तो के घर में बाल बचा 100 अब विदाई हो रहल बा अपन भेंट कलो बहिन से हां रो जब गावे तोहर आई तो न देखे सरमैहा हम बानी चुपा सन्नाटा हमरो लागे चुपा सत चला बाप रे लो तल तो तारे